சதா சருவத்ர கோவிந்த நம சங்கீர்த்தனம் கோவிந்த கோவிந்த ஸ்ரீ ஸ்ரீ அண்ணாவினுடைய கோவிந்த தசகம் ரொம்பவும் உயர்வானது மனக்லேசங்களை எல்லாம் போக்கக்கூடியது ஜெயத்தை கொடுக்கக்கூடியது நேற்றுக்கு மூணு ஸ்லோகம் பார்த்தோம் இன்றைக்கி நாலுலேருந்து ஆறு வரைக்கும் கிருத்துவ தனுரு பங்கமியசீதம் कृत्वादरामस्य च गर्वमेवं कत्वापुरीमसपितुरुहि देयः कोदण्डरामः कुलधैवतं मे मूर्त्नवहन् यः पितृवाज्ञीशः मुदा वनं प्राप्यवसंसधारः मुनीश्वरणामभविद्विधेयः कोदण्डरामः कुलधैवदं मे संहृत्य युद्धे करदूषणतीं शीतं बिभि विभिन्ने विचिन्वन्ने सकुन्तराजयततोपदं यः को दण्डरामः मे जानकीकं तस्मरणं श्रीरं जय रं जय जय रं श्रीरं जय रं जय जय